अब मामा, कहाँ जात हस? हाँ? कहाँ जात हस? कहूँ जात हूँ। कैसे तैयार होत हस? सोन गाँव जात हूँ, भात देखा। हाँ, लेवा महू लेवा। ए, लइका मन जाय। हाँ, जाहूँ महू। नहीं जाय लइका, हाँ। हाँ, जाथे। ये भांचा एकदम जिद हे। चला, तैयार हो जा। हाँ मोटू, कहाँ जात हस? हाँ, गाँव जात हूँ। कौन कौन? मैं, मामा। महू ला लेग ना। हाँ, जा मामा कर पूछ के। क्यों? चाचा, महू जाहूँ। कहाँ जाबे रे? तो गाँव जात हस काय? मोटू दूनों। लइका मन नहीं जाय। कैसे मोटू ला लेगत हस ता? भांचा के काम हे ना रे, तोर काम नहीं हे। लेग गा महू ला, महू तो संग घूम के आहाँ। ए लइका मन, चल, तैयार हो जा। चला मामा, तैयार हो गए। चला। भांचा ओ पटनी ल दसावा। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। चल बैठा। कोई ना कोई गड़बड़। लेकिन एक मोटू, चाबी नहीं ला, हाँ, चाबी लेके आवा तो, वो पठरा में है। ए, देवा, देख, तू नहीं आते, कतका देर हो गया, जा तो लेके देख के आबे, चाबी हुई है। अबे साले। जा तो मामा बताओ, चाबी नहीं पा। अरे, मामा कति गए? वो जा, जा। त मोला चोरी बना के भाग गई। हट सारी बहन।